समय हर एक स्कूल में एक कार्यक्रम निकले रहिसे, जेमा बोले रहिसे कि एक पेड़ माँ के नाम लगाओ, और जे स्कूल के मन नहीं करत रहिसे, ओकर बार बार नोटिस आवत रहिसे कि आप मन काबर नहीं लगवात हो। तब मैं ये बोलना चाहत हूँ भाजपा सरकार ला कि अभी अपन एक पेड़ माँ के नाम लगवात हो और पूरा 2000 पेड़ अब काकर नाम में काटत हो? त एमे भाजपा सरकार मन, मतलब, बिल्कुल भी ओमन में कॉमन सेंस नहीं है कि जब तक पेड़ हवय तभी तो ऑक्सीजन मिलत हे। और अभी देखो, रायपुर में इतना प्रदूषण हो गए है कि जैसे जाहू ना एती नया रायपुर पूरा निकलहा तो पूरा काला काला डस्ट उड़थे। बीरगांव तरफ जाओ, ओती कितना डस्ट हवय। और पेड़ मन ला देखा तो हरियाली तो बिल्कुल नहीं दिखे, पूरा काला काला धुआं बस पेड़ मन में हवय। तो ये चीज ला सोचना चाहिए, काबर कि ऑक्सीजन रही तभी हमन सांस ले सकथन, ऑक्सीजन मिलही। अउ अभी कुछ साल पहली जब महामारी ऐसे फैले रहिस हावय, जेमा ऑक्सीजन के बहुत कमी रहिस हे, जेमा हर एक वर्ग के व्यक्ति मन मरे रहिस हे, गरीब मन के तो कोई पूछंता भी नहीं रहिस हे। तब भाजपा सरकार ला सोचना चाहिए, भाजपा सरकार नहीं, हर एक व्यक्ति मन ला सोचना चाहिए कि जल जंगल जब बची तभी तो हमन जीवित रहिबो। तब मोर एक गुहार हवय भाजपा सरकार ला कि अगर आप मन ला फिल्म सिटी बनाना है तो ऐसे जगह में बनाओ जहाँ पे परिया हवय, जहाँ पे पेड़ पौधा नहीं हवय, कम हवय, वो जगह आप बनाओ और अपन विकास कराओ। जरूरी है का पेड़ ला काट के ही विकास होय? पेड़ ला काट के बिल्कुल विकास नहीं होय। धन्य यहाँ के सरकार। पहली एखर मन के नियत हा हसदेव जंगल बर होइस हेबे, फिर ओकर बाद बस्तर के जंगल में होइस हेबे, फिर ओकर बाद बीच में अभी मैनपाट के लिए भी ओला काटे के एमन हा विचार बनात रहिस हेबे। फिर जो रायगढ़ के जंगल हे ओला भी एमन हा काटिस हेबे। ओकर बाद अब आए हे एमन हा रायपुर के जंगल ला काटे बर, जो रायपुर तूता हे कि जब शिव महापुराण होथे तो ये मन हा लाखों करोड़ों के भीड़ में चले जाथे। मैं ये नहीं कहत हों कि शिव महापुराण सुनना गलत है, मैं भी जात हों सुने बर, लेकिन भाई ई मन तो मेन हरे का, जल जंगल जमीन नहीं रही तो हमन ऑक्सीजन कहाँ से लेबो, हमन सांस कहाँ से लेबो? तो जो तुमन शिव महापुराण सुने ल जाथो, उसने लाखों करोड़ों के भीड़ में यहाँ जंगल ला बचाए ला आओ।